जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं हा शाम को चालू करत हों। शाम के 5 बज गे संगवारी हो। अउ कल मोर पतिदेव हा गुस्सा हो गे रिहिस हे कि मोमोज नी बनाहस करके। त संगवारी हो, आज मैं हा मोमोज बनाहूँ। ओ हा ना फोन करके कहि रहे कि आज मोमोज बना के रखबे करके, कल नी बनाए रहे ना, त एकदम से गुस्सा हो गे रिहिस संगवारी हो। ऐसे भी अउ पूछिस भी कि मोमोज बनाहस कि नी बनाहस करके, त नी बनाहों केहों ना, त एकदम से गुस्सा हो गे रिहिस हे मोर पर। त आज मोमोज बनाहूँ संगवारी हो, त चलो ब्लॉग में बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। आज एकदम ज़्यादा ही गर्मी लगिस हे बे, है ना, बहुत घाम रहिस हे बे आज, तो बड़ गर्मी लगिस हे, कूलर पंखा के बिना नहीं रह सके तैसे हे बे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू, मोमोज के रेसिपी आप मन ला दिखाहूँ। उतना अच्छा से तो नहीं आए मोला मोमोज बनाए ला, फिर भी चलो ट्राई करथन। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ पूरा ब्लॉग ला देखू। देखो संगवारी हो, सब्जी ला काट के रख डरे हूँ, प्याज और पत्ता गोभी, है ना। त एमे ना थोड़ा से नमक डाल के रख देथन, ताकि ना एमे जो एक्स्ट्रा पानी रथे ना, वो ह निकल सके, है ना। त एमे नमक डाल देथों संगवारी हो। हमन तो आज मोमोज खाबो संगवारी हो, मस्त। थोड़ा से नमक डाल देथन, ताकि एकर जो पानी रथे ना, वो ह निकल सके। तो चलो संगवारी हो, आटा सान के रख देथों मैदा वाला। ये देखो, मोमोज बनाबे करके ना लेके लाए रहिस हे, वो नहीं बनाए रहे त कल गुस्सा हो गे रहिस एकदम से। अउ अभी नहीं आए संगवारी हो, वो ना आवत होही, निकल गे होही, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहू। तो ये दे संगवारी हो, आटा ला सान के रख डरे हों, अउ एमे पानी निकल गे संगवारी हो, त एमे पानी ला ना निचोड़ लेथों, है ना। ये दे कपड़ा भी लाड़ रहे हों, थोड़ा नमक डाल के रखे रहे हों ना, ताकि पानी ह जल्दी से निकले करके, त एला पानी ला निचोड़ लेथन संगवारी हो, ना। त चलो ब्लॉग में बने रहू। हाय संगवारी हो, एकदम ज़्यादा गर्मी हे बे, एकदम गर्मी लग गे, पसीना पसीना हो गे हों मैं हा, है ना। त संगवारी हो, ये दे मिर्ची और लहसुन ला काट के रख डरे हों, एमे डालहूँ संगवारी हो, काबर कि ना एकर से स्वाद ह अउ बढ़ जथे, है ना। त ये दे काट के रख डरे हों, अब एमे मिलाहूँ। ओकर बाद बनाए के तैयारी करबो संगवारी हो। तब तक ना मोर पतिदेव भी आ जाही, काबर कि वहू ह थोड़ा से मदद कर देथे बेचारा ह, है ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। ये देख सकथो, एती आटा ला सान के रख डरे हों, एती पूरा ये भी तैयार हो गे हे बे, है ना। त बनाए के तैयारी करथन अब। तो ये देखो संगवारी हो, है ना, एकदम पतला बने हे बे। त अब एमे सब्जी ला डालथन। तो ये देख सकथो संगवारी हो, अच्छा से नहीं दिखत होही, है ना। तो ये देखो संगवारी हो, मोर मोमोज बन गे। मोला तो बनाए नहीं आए अच्छा से, है ना। त सबो ला बना के दिखात हूँ आप मन ला, त ब्लॉग में बने रहो संगवारी हो। देखो संगवारी हो, मोमोज बनत हे, मोमोज बनात हे दे, मशीन से नहीं, हाथ से बनाथे, हाथ से मोदक। नहीं आए संगवारी हो अच्छा से बनाए। ये दे। अलवा जलवा बनाथन हमन ह खाए बरे। अउ चटनी, का चटनी बनाबे? मिर्चा चटनी बना लूँ। मिर्चा। सॉस, सॉस। और थोड़ा से सॉस खत्म हो गया ना पूरा? केचप, किसान टमाटर केचप। और मिर्चा। हैं? टमाटर और मिर्चा। तो दिया जलाए नहीं, दिया जान जलान के बजे जलाए। मस्त दिखत ना। दुकान खोले लगी। दुकान खोले लगी कहात संगवारी हो है मोमोज के। कौन कौन खाए ला हो ते कमेंट में करो तो हम खोलबो। देखो संगवारी हो, फ्राई करे बर, मतलब अरे कहना क्या चाहते हो? स्टीम करे बर मड़ा रहे हमन अभी। ओकर बाद जेला फ्राई खाना रही तो फ्राई करही, और जेला ऐसे खाना है तो ऐसे खाही नॉर्मल। ठीक है। बड़ गरम। गरम के? खाना अंगूर ला। के ठीक हो बनही? बहुत हो काम। माँ बेलत हे एदे पूरा। संगवारी हो, बतात हो तो एकदम देखे ला आथे, किसे बनत हे कही के। तो मोला नहीं आए जी, तो एकदम ये देख, फ्राई होत हे अभी। एकदम गरम है, एकदम मस्त बनत हे जी। गरम नहीं रही तो वो गैस जला तक ठंडा रही। अरे भाई यार, बता। खाऊं सब बोला। हैं? सब बोल खाऊं। तो हमन किसे का, हमन देखबो? मैं बना हो तो मैं खाऊं। होटल वाला मन तो बीच में बनात होही, तो उही मन खात होही, बेचत नहीं होही, है नहीं? ते दुकान वाला, हमन ग्राहक हन। खा देत होही। वो बनैया नहीं खाए पहली। खाथे वो। वैसे ना। ये तो होगी का? हट जा ना। ये मुंह चिपकत हे। देखो संगवारी हो, अभी चलत हे, प्रोसेस जारी है। इडली सांचा बनात हन संगवारी। एक राउंड अउ बनही अभी। ओती इडली सांचा हर दिखत हे, जानही नहीं संगवारी मन ह, तो सब जानथे संगवारी मन ह। संगवारी कोन कोन ला पसंद है मोमोज ते कमेंट में करहू। ये तो इतना खाथे, पेपर वेपर दिलाए लगथो नहीं, तो फिर 100 रुपया खा डरथे है, 20 रुपया प्लेट लगाथे। पकोड़ा खाथे ज्यादा, पकोड़ा, मंचूरियन, मोमोज भी खाथे, सब खा लेथे, कुछ नहीं बचे कर मारे। तो चलो संगवारी हो, मैं थोड़ा बंद करत हूँ, नेक्स्ट राउंड बनाहूँ। ये का बोलथे एला, स्टीम हो गए हे। अउ का बोलथे एला, मन ह का बोलथे एला, उसना गे हे बोलथे ना, अरे चिपक गए हे। नी लागे तेल डाले के जरूरत थोड़ी हे तेल डाले बर। नी लागे भाई तेल डाले ला। इहाँ दुकान चलात पूरा दिन पहा गे त तेह वो तेल डाले लही कथे। ओ दादा, गरम हे, तगड़ा गरम हे संगवारी हो। नी, तेल नी डाले जी एमे, ओ बनावे तेम डालथे, का बोलथे? इडली में। ए दे संगवारी हो, तगड़ा दिखत हे अभी। ये फ्राई वाला नी खाऊं कथे, ऐसे खाही हे नॉर्मल। दोनों खात हस? अब अभी तुरंत दे एक ठिला खाऊं कहा, गरम गरम में, मुंह से नहीं, उसे नहीं बताओ ओला। ए दादा, वो खाऊं खाऊं कहात हो, देखो दे, बैठे हे। देखो संगवारी हो, फ्राई करत हे अभी। एकदम मस्त बड़े बड़े बने हे ना, दुकान के एकदम नाने नाने इतनी जन रथे, खाए असन एकदम। तो मतलब पैसा बनाना है ना, मतलब बेचना है, अउ ते घर मस्त फूलत हे। तो फूलबेच करही। ओ मतलब निकाल के नहीं रखेस? ओ मन गरम हे, ओ वाला नहीं तलन। काबर? ओला इसने खाबो, मोला अच्छा लगथे इसने। नहीं, फिर भी एक ठीक सांचा ला पूरा तू फ्राई कर। काबर की? ये संगवारी हो बने ते हरे। एक ठीक ला मैं खा के देखत हों, इधर वाला। चटनी बना रहे? हाँ, एकदम मस्त दिखत, हाँ, दिखा दूँ चटनी ला। अभी मैं खात हूँ संगवारी हो। लाल लाल चटनी। ये चटनी बन गए है तगड़ा से। मिर्चा डलाए तो भाई एकदम ही करत है कतक वहा। मिर्चा भाग बाग खा दी एकदम से। चल होगी। कमे लग? बीच में रखो, उन्हीं से ना बर्तन में। हो गए, चल गिर के ते घुस जाही मुंह मोर। सब खा दूं, फिर ऐसे हिला हिला हिलावे मुंह में घुस जाही मोर, तान बोलबे बाद में। ये संगवारी हो खात हन मन बन के मोमोज। पापा खात हे। लेकिन उसी अतीत ने जब राजनीति की शरण ली तो 30 सालों में अरबों का साम्राज्य खड़ा कर दिया। साल 2004 में अतीक अहमद कहाँ चल गया? सांसद बना तो उस वक्त खुद उसने अपनी प्रॉपर्टी 3 कहाँ चल जाती है? तू नहीं खात हस? खात ना। अउ मैं हूँ। सबके नाश्ता हो गया आज के।